जैसे मैंने कहा दुर्गा देव्यै नमः, तो आपको बोलना है पूजयामि, और एक पदार्थ आपके सामने जो सुपारी रखी उस पे रख देना है, और ये भाव करना है कि जैसे माँ जगदम्बा के चरणों में आप ये चीज रख रहे हैं, इस प्रकार से इसी भाव से अब आप सुंदर माता जी की पूजयामि शब्द कहते हुए और आपको अर्चना करनी है। आइए बड़े श्रद्धा भक्ति से माँ जगदम्बा की आराधना प्रारंभ करते हैं। ओम ह्रीं महाविद्यायै नमः पूजयामि। ओम ह्रीं जगन्मात्रे नमः पूजयामि। ओम ह्रीं महालक्ष्म्यै नमः पूजयामि। ओम ह्रीं शिवप्रियायै नमः पूजयामि। ओम ह्रीं विष्णुमायायै नमः पूजयामि। ओम ह्रीं शुभायै नमः पूजयामि। ओम ह्रीं शान्तायै नमः पूजयामि। ओम ह्रीं प्रभायै नमः पूजयामि। ओम ह्रीं ज्योत्स्नायै नमः पूजयामि। ओम ह्रीं पार्वत्यै नमः पूजयामि। ओम ह्रीं सर्वमङ्गलायै नमः पूजयामि। ओम ह्रीं हिङ्गुलायै नमः पूजयामि। ओम ह्रीं चण्डिकायै नमः पूजयामि। ओम ह्रीं दान्तायै नमः पूजयामि। ओम ह्रीं पद्मायै नमः पूजयामि। ओम ह्रीं लक्ष्म्यै नमः पूजयामि। ओम ह्रीं हरिप्रियायै नमः पूजयामि। ओम ह्रीं त्रिपुरानन्दिन्यै नमः पूजयामि। ओम ह्रीं नन्दायै नमः पूजयामि। ओम ह्रीं सुनन्दायै नमः पूजयामि। ह्रीं सुरवन्दितायै नमः पूजयामि। ओम ह्रीं यज्ञविद्यायै नमः पूजयामि। ओम ह्रीं भृत्यै नमः पूजयामि। ओम ह्रीं प्रीत्यै नमः पूजयामि। ओम ह्रीं प्रियायै नमः पूजयामि। ओम ह्रीं प्रसिद्धायै नमः पूजयामि। ओम ह्रीं मृडान्यै नमः पूजयामि। ओम ह्रीं विन्ध्यवासिन्यै नमः पूजयामि। ओम ह्रीं सिद्धविद्यायै नमः पूजयामि। ओम ह्रीं महाशक्त्यै नमः पूजयामि। ओम ह्रीं प्रसिद्ध्यै नमः पूजयामि। ओम ह्रीं नारदसेवितायै नमः पूजयामि। ओम ह्रीं पुरोहितप्रियायै नमः पूजयामि। ओम ह्रीं कान्त्यै नमः पूजयामि। ओम ह्रीं कामिन्यै नमः पूजयामि। ओम ह्रीं पद्मलोचनायै नमः पूजयामि। ओम ह्रीं प्रह्लादिन्यै नमः ज्वालामुख्यै नमः पूजयामि। ह्रीं सुगोत्रायै नमः पूजयामि। ह्रीं ज्योत्यै नमः पूजयामि। ओम ह्रीं मूलवासिन्यै नमः पूजयामि। ओम ह्रीं दुर्गायै नमः पूजयामि। ओम ह्रीं दुर्लभायै नमः पूजयामि। ओम ह्रीं विद्यायै नमः पूजयामि। ओम ह्रीं स्वर्गत्यै नमः पूजयामि। ओम ह्रीं कुलवासिन्यै नमः पूजयामि। ओम ह्रीं अपर्णायै नमः पूजयामि। ओम ह्रीं शान्तयै नमः पूजयामि। ओम ह्रीं वासिन्यै नमः पूजयामि। ओम ह्रीं नारायण्यै नमः पूजयामि। ओम ह्रीं महानेत्रायै नमः पूजयामि। ओम ह्रीं योगनेत्रायै नमः पूजयामि। ओम ह्रीं प्रभावत्यै नमः पूजयामि। ओम ह्रीं प्रज्ञायै नमः पूजयामि। ओम ह्रीं अपरिमितायै नमः पूजयामि। ओम ह्रीं प्राज्ञायै नमः पूजयामि। ओम ह्रीं कारायै नमः पूजयामि। ओम ह्रीं मधुमत्यै नमः पूजयामि। ओम ह्रीं मधवे नमः पूजयामि। ओम ह्रीं शीर्णानुसुतायै नमः पूजयामि। ओम ह्रीं महाबलायै नमः पूजयामि। ओम ह्रीं बालिकायै नमः पूजयामि। ओम ह्रीं सिंहगामिन्यै नमः पूजयामि। ओम ह्रीं ओंकारायै नमः पूजयामि। ओम ह्रीं सुधाकारायै नमः पूजयामि। ओम ह्रीं चेतनायै नमः पूजयामि। ओम ह्रीं गोपनायै नमः पूजयामि। ओम ह्रीं जीव्यै नमः पूजयामि। स्वस्थायै नमः पूजयामि। ओम ह्रीं परद्धायै नमः पूजयामि। ओम ह्रीं
सरस्वत्यै नमः पूजयामि ह्रीं जितमात्रे नमः पूजयामि ह्रीं जितेन्द्रियायै नमः पूजयामि ह्रीं शारदायै नमः पूजयामि ह्रीं हंसवाहनायै नमः पूजयामि ह्रीं कुण्डासनायै नमः पूजयामि ह्रीं जगद्धात्रे नमः पूजयामि ह्रीं बुद्धमात्रे नमः पूजयामि ह्रीं जनेश्वर्यै नमः पूजयामि ह्रीं राज्यलक्ष्मी नमः पूजयामि ह्रीं वसुधारायै नमः पूजयामि ह्रीं सुधाकायै ह्रीं दण्डनीत्यै नमः पूजयामि ह्रीं प्रियावृत्त्यै नमः पूजयामि ह्रीं सदगत्यै नमः पूजयामि ह्रीं कारिण्यै नमः पूजयामि ह्रीं श्रद्धायै नमः पूजयामि ह्रीं सदगत्यै नमः पूजयामि ह्रीं सत्परायणायै नमः पूजयामि ह्रीं सिंधवे नमः पूजयामि ह्रीं मन्दाकिन्यै नमः पूजयामि ह्रीं गङ्गायै नमः पूजयामि ह्रीं यमुना ह्रीं नर्मदायै नमः पूजयामि ह्रीं कर्मनाशायै नमः पूजयामि ह्रीं कर्माण्वत्यै नमः पूजयामि ह्रीं वेदिकायै नमः पूजयामि ह्रीं वेदवत्यै नमः पूजयामि ह्रीं विपस्तायै नमः पूजयामि ह्रीं वरदायै नमः पूजयामि ह्रीं वरवाहनायै नमः पूजयामि ह्रीं सत्यै नमः पूजयामि ह्रीं पतिव्रतायै नमः पूजयामि ह्रीं साध्वे नमः पूजयामि ह्रीं सूचक्षुषे नमः पूजयामि ह्रीं कुण्डवासिन्यै नमः पूजयामि ह्रीं एकचक्षुषे नमः पूजयामि ह्रीं सहस्राक्षै नमः पूजयामि ह्रीं सुश्रोण्यै नमः पूजयामि ह्रीं भगमालिन्यै नमः पूजयामि ह्रीं सेनाश्रेण्यै नमः पूजयामि ह्रीं पताकायै नमः पूजयामि ह्रीं सव्यूहायै नमः पूजयामि ह्रीं युद्धकांक्षिण्यै नमः पूजयामि ह्रीं पदाकिन्यै नमः पूजयामि ह्रीं दयायै नमः पूजयामि ह्रीं रम्भायै नमः पूजयामि ह्रीं विपञ्च्यै नमः पूजयामि ह्रीं पञ्चमप्रियायै नमः पूजयामि ह्रीं परायै नमः पूजयामि ह्रीं परकलायै नमः पूजयामि ह्रीं कान्तायै नमः पूजयामि ह्रीं त्रिशक्त्यै नमः पूजयामि ह्रीं मोक्षदायिन्यै नमः पूजयामि ह्रीं वेन्द्यै नमः पूजयामि ह्रीं माहेश्वर्यै नमः पूजयामि ह्रीं ब्राह्म्यै नमः